अच्छा देख देख बताओ तो ना। देखी ओ में अनुपमा दी गइले रहनी बहुत बहुत अच्छा लग रहला जे में अनुपमा दी गइले रहनी आदि पहिले से ज्यादा लगेली चॉकलेटी करी की चॉकलेटी ना ललकी चॉकलेटी आदि नई हर में रहलू टूटी हरी ससुरवा में गो तोइलू आदि तो लागे सोई के भेलल रोटी खइलू जाए तू खिया होता तू खा मुंह में तू खा अब कितना मोटा ही हुए दादा आई भार नहीं करो खात मन लेकिन हमनी के चले के पता बको के में बोला आदि छपड़ा आदि छपड़ा के लइको से छुबा राजलू करे कदिला राजलू करे कदिला राजलू और देखी कैसे कहे के बा का कहे करो बोलो अरे करे कदिला राजलू कदिला रहा तू जलू देखी एही में एगो हमार गाना आई रहला टीम फिल्म भोजपुरी से ओकर बहुत बढ़िया गाना आई रहला आदे हिलावे नि कमरिया त गिरेला न मरिया बहुत अच्छा गाना लौटी टीम फिल्म भोजपुरी पे और गावतनी आ हिलावे नि कमरिया त गिरेला न मरिया आ सब छुअल चाहे जान तू हके पजरिया अंकेश भैया हम कैसे रही हम हई देखा तनी अरे बाप हो बाप जैसे लगता कि लुचुमुक होखे हाय रे जमाना अब हम का कही हमरा कुछ कोई नहीं खे जाता फिर पीछे पड़ गेल बड़ू तू हमरा आगे सट पयल बनी सोट बुना जोरी आ कमर हिलाई बजबल जोरी मोर करी